हम बस अपने खातिर थोड़ो मांगतानी कि इतना बहुत तेज फुदकत बड़ा। तब क्या करे खातिर मांगत है? हम सबके खातिर न कहतारी, कुछ न कुछ सबके बदे न कहतारी, बस हमरे सुनाता। सबका ठेका ले ले तू। अरे काहे न, परिवार चलावे के बाद तो ठेका ले के पड़ी न। सुना सुनावा। अम्मा जी के लिहा पकौड़ी, बाबूजी के केला।